ओम श्री गणेशाय नमः। अथ श्री शिवगौरी स्तोत्र। श्रीनिपाशपुष्पशरपुण्ड्रचापके कर पंकजः कलित भक्तवांछिता तरुणारुणारुणतनुं त्रिलोचनां ललितां भजे ललितचन्द्रचूलिकां ललिता विभूषित निजांगमूर्तये ललितेषु चापसृणिपाशपाणये उदयारुणद्युतिमुषे दयाजुषे मदनेश्वराय महते नमो नमः। अंचत पंचशिखोंच मंच निकटे चक्रासनाध्यासिनीं सौंदर्यस्य महीं नवाब्दवयसं गौरीं कुलालापिनीं माला पुष्पसृणी गुणां चितकरां पोगप्रमाणस्तनीं बालां श्रीललिताम्बिका दुहितरं लीलासमुद्रां भजे। चिन्तामणिग्रहवराञ्चितशक्तिचक्र रक्षाकरं कलितकुङ्कुमरक्तवर्णं सौन्दर्यराशिवपुषं दशवर्षदेश्यं वन्दे कुमारमदनेश्वरमिन्दुमौलिम् अपराजितनामधेयमश्वं सुखमारूढवती सुवर्णवर्णां विलसन्मणिवेत्रपाशहस्तां परिभूयात् परमेश्वरी सपत्नान् अधिरुह्य जपारुणं तुरंगं करपदमां चितवेत्रपाशशक्तिः परिभूता विपक्षपक्षकोव्या दरुणाभः परमेश्वरी सहायः रक्तां विचित्रवसनां नवचन्द्रचूडा मन्नप्रदाननिरतां स्तनभारनम्रां नृत्यन्तमिन्दुशकलाभरणं विलोक्य पृष्ठां भजे भगवतीं भवदुःखहन्त्रीं उदञ्चिता कुञ्चितवामपादं समञ्चिता हिन्दुकृशानुहस्तम् अन्नप्रदां वीक्ष्य मुदा महेशीं नटं तमाद्यं नटमाश्रयामः अरुणारुणकोटितुल्यकान्तिं श्रीनिपाशाभयवाञ्छितप्रदाने अनुरक्तकरां नवेन्दुचूडा मखिलेशीं भुवनेश्वरीं भजामः बालेन्दुकलितोत्तंसं बालारुणसमद्युतिं पाशाङ्कुशवराभीतिकरं शम्भुमसमाश्रये कुलाचलकुतूहलं कुसुमचापसञ्जीवनं कुचे कलितवलकलं गुरुकृपारसमलोचने जपास हृदयमरुचौ जपवटाभिरामं करे जटानिबिडितमकचे जयति जीवितं शाम्भवं दत्तात्रेयं शिवं शान्तमिन्द्रनीरनिभं प्रभुम् आत्ममायारतं देवमवधूतं दिगम्बरम् असमोद्धोलित सर्वाङ्गं जटाजूटधरं विभुं चतुर्बाहो मुदाराङ्गं प्रफुल्ल कमलेक्षणं ज्ञानयोगनिधिं विश्वगुरुं योगिजनप्रियम् भक्तानुकम्पिनं सर्वसाक्षिणं सिद्धसेवितम् एवं यः सततं ध्यायेद्देवदेवं सनातनं समुक्तः सर्वपापेभ्यो निःश्रेयो समवाप्नुयात्। श्रीप्रदोषस्तोत्राष्टकम्। सत्यं ब्रवीमि परलोकहितं ब्रवीमि सारं ब्रवीम्युपनिषद्हृदयं ब्रवीमि संसारमूलपणमसारमवाप्य जन्तोः सारोऽयमीश्वरपदाम्बुरुहस्य सेवा येनार्चयन्ति गिरिशं समये प्रदोषे येनार्चितं शिवमपि प्रणमन्ति चान्ये एतत् कथां श्रुतिपुटैर्न पिबन्ति मूढास् ते जन्म जन्मसु भवन्ति नरा दरिद्राः ये वै प्रदोषसमये परमेश्वरस्य कुर्वन्तनन्यमनसोऽङ्घ्रिसरोजपूजां नित्यं प्रवृद्धधनधान्यकलत्रपुत्रं सौभाग्यसम्पदधिकास्त इहैव लोके कैलासशैलभुवने त्रिजगज्जनत्रीं गौरीं निवेश्य कनकाचितरत्नपीठे नृत्यं विधातुमभिवाञ्छति शूलपाणौ
देवाः प्रदोषशमगेनु भजन्ति सर्वे वाग्देवी धृतवल्लकेशदमखो वेणुं ददत पद्मज स्ताल्लो निद्रकरो रमा भगवती गेयप्रयोगान्विता विष्णुः सान्द्रमृदङ्गवादनपटुरदेवाः समन्तास्थिताः सेवन्ते तमनुप्रदोषशमगे देवं मृडानीपते गन्धर्वयक्षपदगोरगसिद्धसाध्य विद्याधरामरमराप्सरसां गणाश्च येऽन्ये त्रिलोकनिलया सह भूतवर्गाः प्राप्ते प्रदोषशमगे हरपार्श्वशस्थाः अतः प्रदोषे शिव एक एव पूज्योऽथ नान्ये हरिपद्मजाद्याः तस्मिन् महेशे विदिने ज्यमाने सर्वे प्रसीदन्ति सुराधिनाथाः एष ते तनयः पूर्वजन्मनि ब्राह्मणोत्तमः प्रतिग्रहेर्वयोनिन्ये न दादाद्य सुकर्मभिः अतो दरिद्रमापन्नः पुत्रस्ते द्विजभामिनी तद्योष परिहारार्थं शरणं यातु शङ्कर श्रीनिपाशपुष्पशरपुण्ड्रचापके कर पंकजः कलित भक्तवांछिता तरुणारुणारुणतनुं त्रिलोचनां ललितां भजे ललितचन्द्रचूलिकां ललिता विभूषित निजाङ्गमूर्तये ललितेषु चापसृणिपाशपाणये उदयारुणद्युतिमुषे दयाजुषे मदनेश्वराय महते नमो नमः अंचत पंचशिखोंच मंच निकटे चक्रासनाध्यासिनीं सौन्दर्यस्य महीं नवाब्दवयसं गौरीं कुलालापिनीं माला पुष्पसृणी गुणां चितकरां पोगप्रमाणस्तनीं बालां श्रीललिताम्बिका दुहितरं लीला समुद्रां भजे चिन्तामणिग्रहवराञ्चितशक्तिचक्र रक्षाकरं कलितकुङ्कुमरक्तवर्णं सौन्दर्यराशिवपुषं दशवर्षदेश्यं वन्दे कुमारमदनेश्वरमिन्दुमौलिम् अपराजितनामधेयमश्वं सुखमारूढवती सुवर्णवर्णां विलसन्मणिवेत्रपाशहस्ता परिभूयात् परमेश्वरी सपतनान् अधिरुह्य जपारुणं तुरङ्गं करपदमां चितवेत्रपाशशक्तिः परिभूत विपक्षपक्षकोव्या दरुणाभः परमेश्वरी सहायः रक्तां विचित्रवसनां नवचन्द्रचूडा मन्नप्रदाननिरतां स्तनभारनम्रां नृत्यन्तमिन्दुशकलाभरणं विलोक्य हृष्टां भजे भगवतीं भवदुःखहन्त्रीम् उदञ्चिता कुञ्चितवामपादं समञ्चिता हिन्दुकृशानुहस्तम् अन्नप्रदां वीक्ष्य मुदा महेशीं नटं तमाद्यं नटमाश्रयामः अरुणारुणकोटितुल्यकान्तिं श्रीनिपाशाभयवाञ्छितप्रदाने अनुरक्तकरां नवेन्दुचूडा मखिलेशीं भुवनेश्वरीं भजामः बालेन्दुकलितोत्तंसं बालारुणसमद्युतिं पाशाङ्कुशवराभीतिकरं शम्भुमसमाश्रये कुलाचलकुतूहलं कुसुमचापसञ्जीवन कुचे कलितवलकलं गुरुकृपारसमलोचने जपास हृदयं रुचौ जपवटाभिरामं करे जटानिबिडितं कचे जयति जीवितं शाम्भव दत्तात्रेयं शिवं शान्तमिन्द्रनीलनिभं प्रभुम् आत्ममायारतं देवमवधूतं दिगम्बरम् असमोद्धूलित सर्वाङ्गं जटाजूटधरं विभुम् चतुर्बाहो मुदाराङ्गं प्रफुल्ल कमलेक्षणं ज्ञानयोगनिधिं विश्वगुरुं योगिजनप्रियं भक्तानुकम्पिनं सर्वसाक्षिणं सिद्धसेवितम् एवं यः सततं ध्यायेद्देवदेवं सनातनम् समुक्तः सर्वपापेभ्यो निःश्रेयो समवाप्नुयात्। श्रीप्रदोषस्तोत्राष्टकम्
सत्यं ब्रवीमि परलोकहितं ब्रवीमि सारं ब्रवीम्युपनिषदृदयं ब्रवीमि संसारमुलपणमसारमवाप्य जन्तोः सारोऽयमीश्वरपदाम्बुरुहस्य सेवा येनार्चयन्ति गिरिशं समये प्रदोषे येनार्चितं शिवमपि प्रणमन्ति चान्ये एतत्कथां श्रुतिपुटैर्न पिबन्ति मूढास् ते जन्म जन्मसु भवन्ति नरा दरिद्राः ये वै प्रदोषसमये परमेश्वरस्य कुर्वन्तनन्यमनसो हृसरोजपूजाम् नित्यं प्रवृद्धधनधान्यकलत्रपुत्र सौभाग्यसम्पदधिकास्त इहैव लोके कैलासशैलभुवने त्रिजगज्जनत्रीं गौरीं निवेश्य कनकाचितरत्नपीठे नृत्यं विधातुमभिवाञ्छति शूलपाणौ देवाः प्रदोषसमये नु भजन्ति सर्वे वाग्देवी धृतवल्लकेशदमघो वेणुं ददत्पद्मज स्ताल्लो निद्रकरो रमा भगवती गेयप्रयोगान्विता विष्णुः सान्द्रमृदङ्गवादनपटुरदेवाः समन्तास्थिताः सेवन्ते तमनुप्रदोषसमये देवं मृडानीपते गन्धर्वयक्षपदगोरगसिद्धसाध्य विद्याधरामरमराप्सरसां गणाश्च येऽन्ये त्रिलोकनिलया सह भूतवर्गाः प्राप्ते प्रदोषसमये हरपार्श्वशंस्थाः अतः प्रदोषे शिव एक एव पूज्योऽथ नान्ये हरिपद्मजाद्याः तस्मिन् महेशे विदिने ज्यमाने सर्वे प्रसीदन्ति सुरादिनाथाः एष ते तनयः पूर्वजन्मनि ब्राह्मणोत्तमः प्रतिगृहैर्वयोनिन्ये न दादाद्य सुकर्मभिः अतो दरिद्रमापन्नः पुत्रस्ते द्विजभामिनी तद्दोषपरिहारार्थं शरणां यातु शङ्कर श्रीनिपाशपुष्पशरपुण्ड्रचापके करपङ्कजैः कलितभक्तवाञ्छिता तरुणारुणारुणतनुं त्रिलोचनां ललितां भजे ललितचन्द्रचूलिकां ललिता विभूषित निजाङ्गमूर्तये ललितेषु चापसृणिपाशपाणये उदयारुणद्युतिमुषे दयाजुषे मदनेश्वराय महते नमो नमः अंचत पंचशिखोंच मंच निकटे चक्रासनाध्यासिनीं सौन्दर्यस्य महीं नवाब्दवयसं गौरीं कुलालापिनीं माला पुष्पसृणी गुणां चितकरां पूगप्रमाणस्तनीं बालां श्रीललिताम्बिका दुहितरं लीलासमुद्रां भजे चिन्तामणिग्रहवराञ्चितशक्तिचक्र रक्षाकरं कलितकुङ्कुमरक्तवर्णं सौन्दर्यराशिवपुषं दशवर्षदेश्यं वन्दे कुमारमदनेश्वरमिन्दुमौलिम् अपराजितनामधेयमश्वं सुखमारूढवती सुवर्णवर्णां विलसन्मणिवेत्रपाशहस्ता परिभूयात् परमेश्वरी सपतनान् अधिरुह्य जपारुणं तुरङ्गं करपदमां चितवेत्रपाशशक्तिः परिभूत विपक्षपक्षकोव्या दरुणाभः परमेश्वरी सहायः रक्तां विचित्रवसनां नवचन्द्रचूडा मन्नप्रदाननिरतां स्तनभारनम्रां नृत्यन्तमिन्दुशकलाभरणं विलोक्य पृष्टां भजे भगवतीं भवदुःखहन्त्रीं उदञ्चिता कुञ्चितवामपादं समञ्चिता हिन्दुकृशानुहस्तम् अन्नप्रदां वीक्ष्य मुदा महेशीं नटं तमाद्यं नटमाश्रयामः अरुणारुणकोटितुल्यकान्तिं श्रीनिपाशाभयवाञ्छितप्रदाने अनुरक्तकरां नवेन्दुचूडा मखिलेशीं भुवनेश्वरीं भजामः बालेन्दुकलितोत्तंसं बालारुणसमद्युतिं
पाशाङ्कुशवराभीते करं शम्भुमसमाश्रये कुलाचलकुतूहलं कुसुमचापसञ्जीवन कुचे कलितवलकलं गुरुकृपारसमलोचने जपास हृदयमरुचौ जपवटाभिरामं करे जटानिबिडितमकचे जयति जीवितं शाम्भव दत्तात्रेयं शिवं शान्तमिन्द्रनीलनिभं प्रभुम् आत्ममायारतम देवमवधूतं दिगम्बरम् असमोद्धोलित सर्वाङ्गं जटाजूटधरं विभुम् चतुर्बाहोमुदाराङ्गं प्रफुल्ल कमलेक्षणम् ज्ञानयोगनिधिं विश्वगुरुं योगिजनप्रियम् भक्तानुकम्पिनं सर्वसाक्षिणं सिद्धसेवितम् एवं यः सततं ध्यायेद्देवदेवं सनातनम् समुक्तः सर्वपापेभ्यो निःश्रेयसमवाप्नुयात्। श्रीप्रदोषस्तोत्राष्टकम्। सत्यं ब्रवीमि परलोकहितं ब्रवीमि सारं ब्रवीम्युपनिषद्हृदयं ब्रवीमि संसारमुलपणमसारमवाप्य जन्तोः सारोऽयमीश्वरपदाम्बुरुहस्य सेवा येनार्चयन्ति गिरिशं समये प्रदोषे येनार्चितं शिवमपि प्रणमन्ति चान्ये एतत् कथां श्रुतिपुटैर्न पिबन्ति मूढास् ते जन्म जन्मसु भवन्ति नरा दरिद्राः ये वै प्रदोषसमये परमेश्वरस्य कुर्वन्तनन्यमनसोऽङ्घ्रिसरोजपूजाम् नित्यं प्रवृद्धधनधान्यकलत्रपुत्र सौभाग्यसम्पदधिकास्त इहैव लोके कैलासशैलभुवने त्रिजगज्जनत्रीं गौरीं निवेश्य कनकाचितरत्नपीठे नृत्यं विधातुमभिवाञ्छति शूलपाणौ देवाः प्रदोषसमयेनु भजन्ति सर्वे वाग्देवी धृतवल्लकेशदमघो वेणुं ददत्पद्मज स्ताल्लो निद्रकरो रमा भगवती गेयप्रयोगान्विता विष्णुः सान्द्रमृदङ्गवादनपटुरदेवाः समन्तास्थिताः सेवन्ते तमनुप्रदोषसमये देवं मृडानीपते गन्धर्वयक्षपदगोरगसिद्धसाध्य विद्याधरामरमराप्सरसां गणाश्च येऽन्ये त्रिलोकनिलया सह भूतवर्गाः प्राप्ते प्रदोषसमये हरपार्श्वशस्थाः अतः प्रदोषे शिव एक एव पूज्योऽथ नान्ये हरिपद्मजाद्याः तस्मिन् महेशे विदिने ज्यमाने सर्वे प्रसीदन्ति सुराधिनाथाः एष ते तनयः पूर्वजन्मनि ब्राह्मणोत्तमः प्रतिग्रहेर्वयोनिन्ये न दादाद्य सुकर्मभिः अतो दरिद्रमापन्नः पुत्रस्ते द्विजभामिनी तद्दोषपरिहारार्थं शरणां यातु शङ्कर श्रीनिपाशपुष्पशरपुण्ड्रचापके करपङ्कजैः कलितभक्तवाञ्छिता तरुणारुणारुणतनुं त्रिलोचनां ललितां भजे ललितचन्द्रचूलिकां ललिता विभूषितनिजाङ्गमूर्तये ललितेषु चापसृणिपाशपाणये उदयारुणद्युतिमुषे दयाजुषे मदनेश्वराय महते नमो नमः। अंचत पंचशिखोंच मंच निकटे चक्रासनाध्यासिनीं सौन्दर्यस्य महीं नवाब्दवयसं गौरीं कुलालापिनीं माला पुष्पसृणी गुणां चितकरां पोगप्रमाणस्तनीं बालां श्रीललिताम्बिका दुहितरं लीलासमुद्रां भजे चिन्तामणिग्रहवराञ्चितशक्तिचक्र रक्षाकरं कलितकुङ्कुमरक्तवर्णं सौन्दर्यराशिवपुषं दशवर्षदेश्यं वन्दे कुमारमदनेश्वरमिन्दुमौलिम् अपराजितनामधेयमश्वं सुखमारूढवती सुवर्णवर्णां विलसन्मणिवेत्रपाशहस्ता परिभूयात् परमेश्वरी सपतनान् अधिरुह्य जपारुणं तुरङ्गं करपदमां चितवेत्रपाशशक्तिः
परिभूत विपक्ष पक्ष को व्या दरुणाभः परमेश्वरी सहायः रक्तां विचित्रवसनां नवचन्द्रचूडा मन्नप्रदान निरतां स्तनभारनम्रां नृत्यन्तमिन्दुशकलाभरणं विलोक्य पृष्टां भजे भगवतीं भवदुःखहन्त्रीम् उदञ्चिता कुञ्चितवामपादं समञ्चिता हिन्दुकृशानुहस्तम् अन्नप्रदां वीक्ष्य मुदा महेशीं नटन्तमाद्यं नटमाश्रयामः अरुणारुणकोटितुल्यकान्तिं श्रेणिपाशाभयवाञ्छितप्रदाने अनुरक्तकरां नवेन्दुचूडा मखिलेशीं भुवनेश्वरीं भजामः बालेन्दुकलितोत्तनसंबालारुणसमद्युतिं पाशाङ्कुशवराभीतिकरं शम्भुमसमाश्रये कुलाचलकुतूहलं कुसुमचापसञ्जीवन कुचे कलितवलकलं गुरुकृपारसमलोचने जपास हृदयमरुचौ जपवटाभिरामं करे जटानिबिडितमकचे जयति जीवितं शाम्भव दत्तात्रेयं शिवं शान्तमिन्द्रनीरनिभं प्रभुम् आत्ममायारतं देवमवधूतं दिगम्बरम् असमोद्धोलित सर्वाङ्गं जटाजूटधरं विभुं चतुर्बाहो मुदाराङ्गं प्रफुल्ल कमलेक्षणं ज्ञानयोगनिधिं विश्वगुरुं योगिजनप्रियं भक्तानुकम्पिनं सर्वसाक्षिणं सिद्धसेवितम् एवं यः सततं ध्यायेद्देवदेवं सनातनम् समुक्तः सर्वपापेभ्यो निःश्रेयो समवाप्नुयात्। श्रीप्रदोषस्तोत्राष्टकम् सत्यं ब्रवीमि परलोकहितं ब्रवीमि सारं ब्रवीम्युपनिषद्हृदयं ब्रवीमि संसारमूलपणमसारमवाप्य जन्तोः सारोऽयमीश्वरपदाम्बुरुहस्य सेवा येनार्चयन्ति गिरिशं समये प्रदोषे येनार्चितं शिवमपि प्रणमन्ति चान्ये एतत् कथां श्रुतिपुटैर्न पिबन्ति मूढास् ते जन्म जन्मसु भवन्ति नरा दरिद्राः ये वै प्रदोषसमये परमेश्वरस्य कुर्वन्तनन्यमनसो ह्रिसरोजपूजां नित्यं प्रवृद्धधनधान्यकलत्रपुत्र सौभाग्यसम्पदधिकास्त इहैव लोके कैलासशैलभुवने त्रिजगज्जनत्रीं गौरीं निवेश्य कनकाचितरत्नपीठे नृत्यं विधातुमभिवाञ्छति शूलपाणौ देवाः प्रदोषसमये नु भजन्ति सर्वे वाग्देवी धृतवल्लकेशदमघो वेणुं ददत्पद्मज स्ताल्लो निद्रकरो रमा भगवती गेयप्रयोगान्विता विष्णुः सान्द्रमृदङ्गवादनपटुरदेवाः समन्तास्थिताः सेवन्ते तमनुप्रदोषसमये देवं मृडानीपतिं गन्धर्वयक्षपदगोरगसिद्धसाध्य विद्याधरामरमराप्सरसां गणाश्च येऽन्ये त्रिलोकनिलया सह भूतवर्गाः प्राप्ते प्रदोषसमये हरपार्श्वशस्थाः अतः प्रदोषे शिव एक एव पूज्योऽथ नान्ये हरिपद्मजाद्याः तस्मिन् महेशे विदिने ज्यमाने सर्वे प्रसीदन्ति सुराधिनाथाः एष ते तनयः पूर्वजन्मनि ब्राह्मणोत्तमः प्रतिग्रहेर्वयोनिन्ये न दादाद्य सुकर्मभिः अतो दरिद्रमापन्नः पुत्रस्ते द्विजभामिनी तद्योष परिहारार्थं शरणां यातु शङ्कर श्रीनिपाशपुष्पशरपुण्ड्रचापके करपङ्कजः कलितभक्तवाञ्छिता तरुणारुणारुणतनुं त्रिलोचनां ललितां भजे ललितचन्द्रचूलिकां ललिता विभूषित निजाङ्गमूर्तये ललितेषु चापसृणिपाशपाणये उदयारुणद्युतिमुषे दयाजुषे मदनेश्वराय महते नमो नमः। अञ्चत पञ्चशिखोञ्च मञ्च निकटे चक्रासनाध्यासिनीं
सौन्दर्यस्य महीं नवाब्दवयसं गौरीं कुलालापिनीं माला पुष्पसृणी गुणां चितकरां पोगप्रमाणस्तनीं बालां श्रीललिताम्बिका दुहितरं लीलासमुद्रां भजे चिन्तामणिग्रहवराञ्चितशक्तिचक्र रक्षाकरं कलितकुङ्कुमरक्तवर्णं सौन्दर्यराशिवपुषं दशवर्षदेश्यं वन्दे कुमारमदनेश्वरमिन्दुमौलिम् अपराजितनामधेयमश्व सुखमारूढवती सुवर्णवर्णा विलसन्मणिवेत्रपाशहस्ता परिभूयात् परमेश्वरी सपतनान् अधिरुह्य जपारुणं तुरङ्गं करपदमां चितवेत्रपाशशक्तिः परिभूत विपक्षपक्षकोव्या दरुणाभः परमेश्वरी सहायः रक्तां विचित्रवसनां नवचन्द्रचूडा मन्नप्रदाननिरतां स्तनभारनम्रां नृत्यन्तमिन्दुशकलाभरणं विलोक्य हृष्टां भजे भगवतीं भवदुःखहन्त्रीम् उदञ्चिता कुञ्चितवामपादं समञ्चिता हिन्दुकृशानुहस्तम् अन्नप्रदां वीक्ष्य मुदा महेशीं नटं तमाद्यं नटमाश्रयामः अरुणारुणकोटितुल्यकान्तिं श्रेणिपाशाभयवाञ्छितप्रदाने अनुरक्तकरां नवेन्दुचूडा मखिलेशीं भुवनेश्वरीं भजामः बालेन्दुकलितोत्तंसं बालारुणसमद्युतिं पाशाङ्कुशवराभीतिकरं शम्भुमसमाश्रये कुलाचलकुतूहलं कुसुमचापसञ्जीवन कुचे कलितवलकलं गुरुकृपारसमलोचने जपास हृदयं रुचौ जपवटाभिरामं करे जटानिबिडितमकचे जयति जीवितं शाम्भव दत्तात्रेयं शिवं शान्तमिन्द्रनीरनिभं प्रभुम् आत्ममायारतं देवमवधूतं दिगम्बरम् असमोद्धूलित सर्वाङ्गं जटाजूटधरं विभुम् चतुर्बाहो मुदाराङ्गं प्रफुल्ल कमलेक्षणं ज्ञानयोगनिधिं विश्वगुरुं योगिजनप्रियं भक्तानुकम्पिनं सर्वसाक्षिणं सिद्धसेवितम् एवं यः सततं ध्यायेद्देवदेवं सनातनं समुक्तः सर्वपापेभ्यो निःश्रेयो समवाप्नुयात्। श्रीप्रदोषस्तोत्राष्टकम् सत्यं ब्रवीमि परलोकहितं ब्रवीमि सारं ब्रवीम्युपनिषद्हृदयं ब्रवीमि संसारमुलपणमसारमवाप्य जन्तोः सारोऽयमीश्वरपदाम्बुरुहस्य सेवा येनार्चयन्ति गिरिशं समये प्रदोषे येनार्चितं शिवमपि प्रणमन्ति चान्ये एतत्कथां श्रुतिपुटैर्न पिबन्ति मूढास् ते जन्म जन्मसु भवन्ति नरा दरिद्राः ये वै प्रदोषसमये परमेश्वरस्य कुर्वन्तनन्यमनसो ह्रिसरोजपूजां नित्यं प्रवृद्धधनधान्यकलत्रपुत्र सौभाग्यसम्पदधिकास्त इहैव लोके कैलासशैलभुवने त्रिजगज्जनत्रीं गौरीं निवेश्य कनकाचितरत्नपीठे नृत्यं विधातुमभिवाञ्छति शूलपाणौ देवाः प्रदोषसमये नु भजन्ति सर्वे वाग्देवी धृतवल्लके शतमखो वेणुं ददत्पद्मज स्ताल्लो निद्रकरो रमा भगवती गेयप्रयोगान्विता विष्णुः सान्द्रमृदङ्गवादनपटुरदेवाः समन्तास्थिताः सेवन्ते तमनुप्रदोषसमये देवं मृडानीपतिम् गन्धर्वयक्षपदगोरगसिद्धसाध्य विद्याधरामरमराप्सरसां गणाश्च येऽन्ये त्रिलोकनिलया सह भूतवर्गाः प्राप्ते प्रदोषसमये हरपार्श्वशंस्थाः अतः प्रदोषे शिव एक एव पूज्योऽथ हरिपद्मजाद्याः तस्मिन् महेशे विदिने ज्यमाने सर्वे प्रसीदन्ति सुरादिनाथाः एष ते तनयः पूर्वजन्मनि ब्राह्मणोत्तमः
प्रतिग्रहेर्वयोनिन्ये न दादाद्य सुकर्मभिः अतो दरिद्रमापन्नः पुत्रस्ते द्विजभामिनी तद्दोष परिहारार्थं शरणां यातु शंकर श्रीनिपाश पुष्पशरपुण्ड्रचापके कर पंकजः कलित भक्तवांछिता तरुणारुणारुणतनुं त्रिलोचनां ललितां भजे ललितचन्द्रचूलिकां ललिता विभूषित निजाङ्गमूर्तये ललितेषु चापसृणिपाशपाणये उदयारुणद्युतिमुषे दयाजुषे मदनेश्वराय महते नमो नमः अंचत पंचशिखोंच मंच निकटे चक्रासनाध्यासिनीं सौन्दर्यस्य महीं नवाब्दवयसं गौरीं कुलालापिनीं माला पुष्पसृणी गुणां चितकरां पोगप्रमाणस्तनीं बालां श्रीललिताम्बिका दुहितरं लीला समुद्रां भजे चिन्तामणिग्रहवराञ्चितशक्तिचक्र रक्षाकरं कलितकुङ्कुमरक्तवर्णं सौन्दर्यराशिवपुषं दशवर्षदेश्यं वन्दे कुमारमदनेश्वरमिन्दुमौलिम् अपराजितनामधेयमश्व सुखमारूढवती सुवर्णवर्णां विलसन्मणिवेत्रपाशहस्ता परिभूयात् परमेश्वरी सपत्नान् अधिरुह्य जपारुणं तुरंगं करपदमां चितवेत्रपाशशक्तिः परिभूत विपक्षपक्षकोव्या दरुणाभः परमेश्वरी सहायः रक्तां विचित्रवसनां नवचन्द्रचूडा मन्नप्रदाननिरतां स्तनभारनम्रां नृत्यन्तमिन्दुशकलाभरणं विलोक्य पृष्टां भजे भगवतीं भवदुःखहन्त्रीं उदञ्चिता कुञ्चितवामपादं समञ्चिता हिन्दुकृशानुहस्तम् अन्नप्रदां वेक्ष्य मुदा महेशीं नटं तमाद्यं नटमाश्रयामः अरुणारुणकोटितुल्यकान्तिं श्रीनिपाशाभयवाञ्छितप्रदाने अनुरक्तकरां नवेन्दुचूडा मखिलेशीं भुवनेश्वरीं भजामः बालेन्दुकलितोत्तंसं बालारुणसमद्युतिं पाशाङ्कुशवराभीतिकरं शम्भुमसमाश्रये कुलाचलकुतूहलं कुसुमचापसञ्जीवनं कुचे कलितवलकलं गुरुकृपारसमलोचने जपास हृदयं रुचौ जपवटाभिरामं करे जटानिबिडितमकचे जयति जीवितं शाम्भवम् दत्तात्रेयं शिवं शान्तमिन्द्रनीलनिभं प्रभुम् आत्ममायारतं देवमवधूतं दिगम्बरम् असमोद्धूलित सर्वाङ्गं जटाजूटधरं विभुम् चतुर्बाहुमुदाराङ्गं प्रफुल्लकमलेक्षणम् ज्ञानयोगनिधिं विश्वगुरुं योगिजनप्रियम् भक्तानुकम्पिनं सर्वसाक्षिणं सिद्धसेवितम् एवं यः सततं ध्यायेद्देवदेवं सनातनम् समुक्तः सर्वपापेभ्यो निःश्रेयसमवाप्नुयात्। श्रीप्रदोषस्तोत्राष्टकम् सत्यं ब्रवीमि परलोकहितं ब्रवीमि सारं ब्रवीम्युपनिषद्हृदयं ब्रवीमि संसारमुलपणमसारमवाप्य जन्तोः सारोऽयमीश्वरपदाम्बुरुहस्य सेवा येनार्चयन्ति गिरिशं समये प्रदोषे येनार्चितं शिवमपि प्रणमन्ति चान्ये एतत्कथां श्रुतिपुटैर्न पिबन्ति मूढास् ते जन्म जन्मसु भवन्ति नरा दरिद्राः ये वै प्रदोषसमये परमेश्वरस्य कुर्वन्तनन्यमनसोऽङ्घ्रिसरोजपूजाम् नित्यं प्रवृद्धधनधान्यकलत्रपुत्र सौभाग्यसम्पदधिकास्त इहैव लोके कैलासशैलभुवने त्रिजगज्जनत्रीं गौरीं निवेश्य कनकाचितरत्नपीठे नृत्यं विधातुमभिवाञ्छति शूलपाणौ
देवाः प्रदोषशमगेनु भजन्ति सर्वे वाग्देवी धृतवल्लकेशदमघो वेणुं ददपद्मज स्ताल्लो निद्रकरो रमा भगवती गेयप्रयोगान्विता विष्णुः सान्द्रमृदङ्गवादनपटुरदेवाः समन्तास्थिताः सेवन्ते तमनुप्रदोषशमगे देवं मृडानीपते गन्धर्वयक्षपदगोरगसिद्धसाध्य विद्याधरामरमराप्सरसां गणाश्च येऽन्ये त्रिलोकनिलया सह भूतवर्गाः प्राप्ते प्रदोषशमगे हरपार्श्वशस्थाः अतः प्रदोषे शिव एक एव पूज्योऽथ नान्ये हरिपद्मजाद्याः तस्मिन् महेशे विदिने ज्यमाने सर्वे प्रसीदन्ति सुराधिनाथाः एष ते तनयः पूर्वजन्मनि ब्राह्मणोत्तमः प्रतिग्रहेर्वयोनिन्ये न दादाद्य सुकर्मभिः अतो दरिद्रमापन्नः पुत्रस्ते द्विजभामिनी तद्दोष परिहारार्थं शरणां यातु शङ्कर।